दुष्टादयादनशाकुलं नमहं दन्तेव शुभमहाजातिरुद्रा शिवा तन्नो घोरकाः पापकादिनं सर्वारिष्टं दुःखदारिद्रायं दुःखनाशानायं समस्ते बहुरूपायं नमहं शिवायं वसुधायं नमस्ते शिवाय सर्वनाशायं वसुदेवहृदया नमः शिवाय वसुमहाजातिरुद्रा शिवा तन्नो घोरका पावकादिनं नमः प्रयामि शिवाय महादेवाय महाध्याये नित्यं महेशरजगिरिनिभं चारुचन्द्रावदञ्चं रत्नाकल्पजलाङ्गं परशुमृगावराभृतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समस्तधमावरव्यग्रकृतिं वसन्तं विश्वदं विश्वबीजग्निकीलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं नमः शिवाय महादेवाय नमः कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि मंगलम भगवान शंभो मंगलम ऋषिवद्दय मंगलम पार्वतीनाथो मंगलाय तनो हरे सर्वो मंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके स्मरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमः सुदे शिष्टे सिदे विनाशानं शक्तिभूते सनातने गुणश्राय